नमस्कार। मुख्यमंत्री नीतीश कुमार के बारे में जे कहल जा रहा है कि उनकर तबीयत खराब है या वो सही ढंग से काम न कर पा रहलथिन है, लेकिन अब लग रहा है कि जिस तरह से शिक्षा विभाग के बहुत बड़िए अधिकारी के जिस तरह से कहलथिन कि आप कुछ नहीं जानते हैं और शिक्षा में जो परिवर्तन है उसको लेकर 2005-06 से ही हम काम कर रहे हैं, तकरा से लग रहा है कि जब विपक्षी पार्टी के तमाम नेतागण के जे कह रहलथिन हन कि नीतीश कुमार के अधिकारी सब चला रहलथिन हैं या नीतीश कुमार के तबीयत खराब है और सही ढंग से डिसीजन ना ले रहलथिन हैं, तब एकरा से लग रहा है कि जो उनका एगो जवाब दिलथिन है नीतीश कुमार की जहाँ कहीं गलत हो रहे है, जहाँ कहीं उनका लगा है कि गलत कैल जा रहा है, तो वो सीधे हस्तक्षेप कराथिन। नीतीश कुमार के ई जे एक्शन होलै, जिस तरह से लगातार प्रगति यात्रा में अधिकारियों के साथ जा रहलथिन हैं, मिलजुल रहलथिन हैं, जिस तरह से तमाम विभाग के वरीय अधिकारी भी विभिन्न विभागों के उनका साथ रह रहलथिन हैं, तब लग रहा है कि नीतीश कुमार के ये संदेश जो है विभिन्न विभाग के अधिकारियों के साथ कि वो अपने ढंग से कुछ ना करें और जे जरूरी है, जे सरकार के दिशा निर्देश है ओकरे तहत जे काम करेला उनका कहल गेलै है या जे विभाग के जे जरूरी काम है उतने पर उनका के ध्यान देवे के है। इधर उधर ज़्यादा अपने मन से जे शिक्षा जे अधिकारी हलथिन सिद्धार्थ जी, उनका जे तरह से वो फॉरवर्ड बने के कर कोशिश कर रहलथिन हल मंच पर, जकरा में विजय कुमार चौधरी मंत्री हलथिन, फिर जदयू के कार्यकारी अध्यक्ष, राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष जे हलथिन वर्किंग प्रेसिडेंट संजय कुमार झा हलथिन, वो राज्यसभा के सदस्य भी हथिन। तो इन सब के मौजूदगी में जिस तरह से नीतीश कुमार मुख्यमंत्री अधिकारी के एक तरह से फटकार लगेलथिन कि जैसे उनको ही लग गलो होत कि जब विपक्षी पार्टी के तमाम नेता कह रहलथिन है कि उनका नीतीश कुमार के जे अधिकारी सब चला रहलथिन है, नीतीश कुमार के अब प्रशांत किशोर जनसुराज के जे लगी काम कर रहथिन है, उनका तो फाउंडर अब न कहल जा सका है। जिस तरह से पूर्व जे एमपी हलथिन और भाजपा के पप्पू सिंह उर्फ उदय सिंह या उदय सिंह उर्फ पप्पू सिंह, वो सीधे कहलथिन कि पार्टी के रजिस्ट्रेशन और तमाम तरह की प्रक्रिया में उनका बहुत कष्ट और परेशानी होले। तकर मतलब कि मूल रूप से जनसुराज पार्टी के संस्थापक उदय सिंह हथिन और प्रशांत किशोर लगा है कि ओकरा में काम कर हथिन, चूँकि संभव है कि दोनों के विचार और विचारधारा मिला होती चलते जो उदय सिंह इनका दिलथिन होत कि काम कर जे होती जे बाद में देखल जैतै। आ ओकरा में एगो उद्देश्य है कि जागरूकता अभियान चलावे के, माने जागरूकता बिहार के जनता के जागरूक करे के। तो अब बिहार के जनता के जागरूक करे के ई सब तो उद्देश्य अपने आप में काफ़ी भ्रामक लगा है। वो भाजपा के पूर्व सांसद हथिन, उनका प्रशांत किशोर के कहल भी जा रहा है कि बी टीम हथिन, भाजपा के बी टीम। और जिस तरह से प्रतिपक्ष के नेता तेजस्वी यादव राजद के नेता भी हथिन और राजद के बहुत वरिष्ठ नेता कार्यकारी अध्यक्ष की हैसियत रखा हथिन लालू प्रसाद यादव जी के बाद, तो लालू प्रसाद यादव जी सुप्रीमो हथिन राजद के, राष्ट्रीय जनता दल के, तो वो कह रहलथिन कि वो तो सीधे पता चल रहा है कि कहाँ से सब चल रहा है, कौन एक्टर है, कौन डायरेक्टर है, कौन प्रोड्यूसर है। तो ये सब कुछ पता चल रहा है कि प्रशांत किशोर उनकर मकनमो में रह रहलथिन है, पूरा हाउस जेकर नाम है बहुत बड़ा हाउस है, ओकरा में कहलथिन खुद उदय सिंह कहलथिन सोशल मीडिया में बातचीत में कि एगो घर के कोना खाली था, कोई को न रहल ओकरा में, तो दे दिलथिन रहे लगी प्रशांत किशोर के, तो घर वो दे रहलथिन है, वैनिटी वैन भी दे रहलथिन है, लग्जरी वैनिटी वैन भी दे रहलथिन है झाड़ा झटका लगी। ओकर बाद जे है कि जे पार्टियो दे दिलथिन रजिस्टर्ड करके, तो ओकरा में तो सीधे लग ही रहा है कि अगर कांग्रेस में भी गेलथिन हल उदय सिंह, ओकर उनका वहाँ मन न लगलिए, कोई बात के अगर बात के खराब लगलिए छोड़ दिलथिन, तो कहीं ना कहीं माइंड सेट अभी उनकर भाजपा के साथ जुड़ल है और स्वीकार भी कर हथिन कि भाजपा में से कांग्रेस में गए भी तो उनकर जो संपर्क बनल हलै केंद्रीय गृह मंत्री और पूर्व भाजपा के अध्यक्ष अमित शाह जी के साथ, तो संपर्क तो खत्म हुआ नहीं। तो मतलब है कि जे कहीं ना कहीं अब जिस तरह से चीज़ें सब चल रहा है, तो ओकरा में लग रहा है कि जे मुख्यमंत्री कहीं ना कहीं जे हथिन जे कह रहलथिन हल, खूब प्रचारित कर रहलथिन हल। प्रशांते किशोर ज़्यादा पहले कहलथिन कि 5 रिटायर जो IAS हैं, भारतीय प्रशासनिक अधिकारी पूर्व जो रिटायर हो गए हैं, सेवानिवृत्त, वही सब चला रहलथिन हँ नीतीश कुमार के। नीतीश कुमार के अगर वो सब चलैथिन हल आ सब बतिया मानही के होते हल नीतीश कुमार के, तो नीतीश कुमार फटकार लगैथिन हल और कहथिन हल कि हम इस काम को कैसे कर रहे हैं 2005 से 2100 से, आप कुछ नहीं जानते हैं। एकर मतलब है कि अधिकारी के जे अपन एक वो मनोबल बढ़ले है ई सब बयानों से, ई सब साफ दिख रहा है कि ई सब के बयान से अधिकारी के भी मनोबल बढ़ले है। और ठीक है कि मुख्यमंत्री के साथ सफर में जाय से एकर मतलब ई होबा है कि जे जिला में, जे कमिश्नरी में, जे प्रमंडल में या जहाँ कहीं भी जिस शहर में प्रगति यात्रा मुख्यमंत्री के हो रहे है, अगर ओकर मतलब कोई भी विभाग के काम पड़ले वहाँ के स्थानीय लोगों के, तो एकर मतलब होलो कि स्थानीय अधिकारी होलथिन, विभागीय अधिकारी होलथिन, तो उनका स्तर से वहीं पर काम के कहल जा सक है कि ऑन स्पॉट जो है एक तरह से माने उनका कि निर्देश देवल गेलो कि एकर काम के देखहू और जल्दी से जल्दी निपटारा करहू, ताकि जे स्थानीय लोग हथिन और जे उद्देश्य लगी प्रगति यात्रा निकलले हो ओकरा में कोई दिक्कत न हो। तो ई चलते सब विभागीय अधिकारी मुख्यमंत्री के साथ, मुख्यमंत्री के प्रगति यात्रा के मतलब ही होबा है कि जहाँ कहीं मुख्यमंत्री सफर करथिन, यात्रा करथिन जे शहर में, ओकर मतलब पूरा एगो कैबिनेट का मिनी कैबिनेट ही चला है एक ढंग से, कि तमाम जे अधिकारी जे विभाग के अधिकारी रहथिन वहाँ वो तलब कल जाथिन, वो यात्रा में उनका रहा, चाहे रोड के होले, चाहे कृषि के होले, चाहे शिक्षा के होले, चाहे हेल्थ के होले, तमाम विभागीय मंत्री भी रहथिन, चाहे वो हेल्थ के मिनिस्टर होथुन, चाहे कृषि के, चाहे जल संसाधन के, चाहे शिक्षा के, तो तमाम मंत्री भी रहथिन, ताकि वहाँ पर कोई घोषणा कल जाए, कोई निर्देश दिया जाए। तो ऐसे में अब मुख्यमंत्री के ये मैसेज से साफ हो गए कि विपक्षी जो आरोप लगा रहलथिन हल कि मुख्यमंत्री अधिकारियों के निर्देश पर काम करते हैं, अब मुख्यमंत्री का अपने कुछ उस तरह से माने हालत ठीक नहीं है, काम करने की अवस्था में नहीं है। और तेजस्वी यादव तो और दो कदम आगे जाते, इनकी उम्र हावी है और उस तरह से उनका मानसिक अवस्था नहीं है काम करने का, तब बहुत जो बढ़ चढ़ के बोलल जा रहा है। हमरा लगा है कि मुख्यमंत्री के अधिकारी के फटकार के बाद अजय तरह से सक्रियता दिखा रहलथिन है प्रगति यात्रा के माध्यम से, जिस तरह से योजनाओं की घोषणा कर रहलथिन है और समय पर काम पूरा करे करके दिशा निर्देश दे रहलथिन है, तो ओकरा से लग रहा है कि विपक्षी पार्टियों के नेता के कम से कम विराम लगते, कम से कम ये चुनावी साल है तो मुख्यमंत्री को एकदम से अयोग्य जे विपक्ष कह रहे है कि मुख्यमंत्री के बनने लायक अब नहीं रहे हैं। और राजद सुप्रीमो लालू यादव तो बदलाव के संकेत भी दिलथिन, कहलथिन कि बदलाव कीजिए और नया जो है वो नया जनरेशन के कोई को सत्ता में लाइए। उनका इशारा निश्चित तौर पर अपना बेटा तेजस्वी यादव की ओर होते। तो ऐसे में अब साफ दिख रहा है कि जे मुख्यमंत्री फिर से एक्शन में आ गलथिन हैं और जे अधिकारी जे थोड़ा सा आगे बढ़ल चाहलथिन, मनोबल जिनका बढ़ गए हल थोड़ा, उनका लग रहा है कि काफ़ी वो तनी सियाना होवे के कोशिश कर रहलथिन हैं, तो उनकर जो है पर कतर दिलथिन हैं मुख्यमंत्री। और एकरा से विभागीय तमाम विभागीय मंत्रियों के भी जे जे विभाग के मंत्री अपन मन मन के कैल चाहलथिन, तो ओकरा उनको भी एगो विराम कहीं ना कहीं नीतीश कुमार लगा दिलथिन हैं और कहलथिन हैं कि ज़्यादा हमारे बारे में अनाप शनाप बातों पर ध्यान दोगे तो समझ जाओगे कहीं भी मंच पर जो है वो आप अपनी इज्जत को लेकर के कहीं ना सचेत रहिए, नहीं तो मुख्यमंत्री हम हियो और हमरा अगर लगतो कि हमर सीमा पार कर रहलू है तब वहीं पर जो है पर कतर देबो। तो ये एगो साफ संकेत है। और अगर मैं विपक्षी पार्टी तमाम मुख्यमंत्री नीतीश कुमार के विरोधियों के एगो संकेत देवल गेल है कि बहुत ज़्यादा कुछ बोले के न हो, 2025 के हम नेतृत्व NDA के करेला तैयार ही हो, प्रत्याशी बनेला तैयार ही हो, और हमरे नेतृत्व में जो है फिर से NDA घटक चुनाव लड़तो, भाजपा पहले से घोषणा कर ही दिल के है। तो मुख्यमंत्री एगो साफ कर दिलथिन हैं अधिकारी के फटकार के, सिद्धार्थ जी के जो शिक्षा विभाग के सबसे बड़ा अधिकारी हथिन, तो एगो साफ संदेश गेली विपक्षी पार्टी के, अपने विभाग के मंत्री के, भाजपा के विभाग के मंत्री के और अधिकारियों को के कि अभी सही ढंग से काम करो तो नीतीश कुमार वही है जो पहले सुशासन बाबू कहल जालथिन, अखनियो बदलथिन न है। नमस्कार।